ॐ सुब्रह्मण्याय नमः श्रीकार्तिकेयकरावलम्बस्तोत्रम् ओङ्काररूपशरणाश्रयशर्वसूनो सिङ्गारवेलसकलेश्वरदीनबन्धो सन्तापनाशनसनातनशक्तिहस्त श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् पञ्चाद्रिवाससहजासुरसैन्यनाथ पञ्चामृतप्रियगुहसकलाधिवास गङ्गेन्दुमौळितनयमैल्वाहनस्त श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बम् आपद्विनाशककुमारकचारुमूर्ते तापत्रयान्तकदायापरतारकारे आर्ताभयप्रदगुणत्रयभव्यराशे श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बं वल्लीपते सुकृतदायकपुण्यमूर्ते स्वर्लोकनाथ त्रैलोक्यनायकषडाननभूतपाद श्रीकार्तिकेय मम देहि करावलम्बं ज्ञानस्वरूपसकलात्मकवेदवेद्य ज्ञानप्रियाखिलदुरन्तमहावनग्ने కార్తికేయ మమదేహి కరావలంబం ఇది శ్రీ కార్తికేయ కరావలంబ స్తోత్రం ఈ స్తోత్రంలో ప్రతి చరణం చివరలో మమదేహి కరావలంబం అని ఉంది దాని అర్థం ఏంటంటే తండ్రి సుబ్రహ్మణ్య ఎన్నో కష్ట నష్టాలలో ఆపదళ్లలో నీ చెయ్యి మాకు అందించి చేయుతనివ్వు అని శరణాగతి చేయటమే